एक बात बताओ मेरे तै। चलो कोई ना, मनीषा की तो जच जा, भाण बेटी है घर की, और उसका भी चाह है भाई भाभी धोरै रहूं 5-7 दिन। बटेऊ क्यों ना जांदा अपनी माँ की गेल्यां? समझ रही हूँ माँ, मैं ना जाऊँ एक तेरे लाख ताड़, ठीक सै? तेरे बाप कै किमे हो गया ना, तो जीणा हराम कर दूंगी। चल, जाणा पड़ेगा तन्नै, बहुत होली है तेरी। तो माँ, गलती मेरी थोड़ी ना, गलती उसकी है, उसनै क्यों ना कहण देता मैं? चल अड़ै तै, मैं तो लिकड़। उसे दिन भी कह दी थी। चल अड़ै तै, अपणा बैग ठाओ अर चलो अड़ै तै। भीतर चाल। बेटा, इब आ ज्या सै तेरा भाई, रुक जा थोड़ी देर। 2 मिनट में जी लिकड़ गया के? भाई आण लाग रहा, भाभी, बता। तो घणी नहीं होगी। माँ तो सीधा काम लागा है। कोई बात कोनी। भीतर आ जाओ, नगर का बेरा ही ना है। अम्बे, अरे, अरे, मुंह बाटे बाट देखण लाग रहे। ये आगे, बस तावड़ लाग रही थी छोरी कै। ले। आगे तेरा भाई। ये आगे दे। ना तो मैं सूट भी पहरूं, जरूरी ना। आ जाओ उरे नै, आ जाओ, आड़ै क्यांतर खड़े हो? कोई बात ना, कह तो दियो आप, कह दियो सूट थे। बाहर नहीं रहा सै मेरा बेटा। सही सै। जाण दे मन्नै तो जल्दी से। माँ मेरी बस ये बात रिश्तेदार की बात है कि डाल बात दिखा दे। आगे बेटा, आगे, आगे। अरे मेरी बिटिया। हाँ? ठीक ठाक आ गई नहीं? हाँ, ठीक है बे। ठीक है। अरे देख बंदरी। कोई घणों को घाम में बाळ दिए, नू कर दिए, बोला। हाँ, वीआईपी हो गया। और माँ के धोरै रह के भी मोटी को नहीं, और का तो होगी। माँ बड़े ना खाणे दिए मन्नै। हाँ, जब मैं आगे के ठाण लागी तेरे, है ना? माँ है ना, मेरा आगे ठा ले है, नू कह देंगी मोटी हो जाएगी तू इतना घी खाओगी तो। ठीक है या बात तो। मन्नै लागे माँ मनीषा आली डाइट भी बाबू तै देण लागी। बाबू थारा पेट देख ले। वीडियो कॉल में तो कदे इतना दिखता ही कोना, मुंह मुंह दिखा करता। ये भी आड़े खड़े खड़े बतलाए जाओगे, हम भीतर भी चलोगे? हाँ, चलो, चलो। चलो भाई, बालकां नै भूख लाग रही है, आ जाओ। चलो, मैं एक बार बैग तार लूं। आ जा बैग। देख, गोबर में भरोगे? बढ़िया, गोबर कोने लागे। ये बढ़िया चूरमा बनवा ले और खावांगे। माँ। हाँ बेटा। के है यो? चल मान लिया विदेश में रह है, पर कम तै कम अपणा रहन पहन तो सही राख ले। के बात हुई? के बात हुई की? विदेश तै आई है, आड़ै ल्या दूंगी इसके दो चार सूट। के बात होगी, ल्या देंगे। तो माँ, इतनी नॉलेज तो खुद नै होणी चाहिए ना। विदेश में रहण लागी, नू ज्ञान कोनी गाम में किसे लत्ते पहरा करैं किसे नहीं। चल ठीक सै, उड़ै पहर ले जींस टॉप या, लेकिन नू बेरा था घर नै आओगी या, सलवार सूट ना पहर सकै, नहीं साड़ी लपेट लेंदी। किसी बावली बात करे है। एक बात बता तू मनीषा, किते विदेश में तू रहंदी हो अर तू सूट सलवार पहर के आओगी? उड़ै कोन पहरदे बेटा, पैंट बुशर्ट पहरे उड़ै सारे, स्कर्ट कोटी ये चाले हैं। आड़ै आई सै, ल्या देंगे। माँ, इसी के बीच में डटी है कोनी के, किते भी रुक सके दुकान पे, अर लेके नै पहर ले। अर गाम आळां नै नू दिखाणा चाहवै है कि देखो मैं विदेश तै आई हूँ अर जींस टॉप पहर रही हूँ, नू दिखाणा चाहवै के वा? गाम आळां की इसी तिसी करी है, ये पहर लेगी। माँ, समाज में रहणा ही बहुत जरूरी है, ठीक सै? नू देख ले कि हाँ, गाम गुआंडे काम आओगा, विदेश काम ना आवे। एक बात बता दे मनीषा, न्यू तो सै कोनी या कहणा कोनी मानदी। आंदे है ना, इब कह दूंगी, पहर लेगी बेटी, नाटक कोनी, मन्नै बेरा है इसका। हाँ, देखूं किसे पहरेगी, मन्नै तो ना लागता तेरी बात मानेगी बा। मेरी बात कोनी मानने? इसा उसका तेरे जचा है या बात है? आज तक तो मोड़ी कोनी इसने। तू रहण दे माँ, उसके धोरै जाओगी अर मीठी मीठी बात लगा देगी तेरे आगै वा, अर तू कती कोनी कह इसने। ना, मैं कह दूंगी, तू टेंशन ना लेवे तू। ठीक सै। खामखा हो जाएगी और भी सूख जाएगी। ये मैं तो होए रही सै, काम करूँ हूँ ना तो न्यू तो निकले। लियो जी, पहली चाल तो मैंने चल दी, माँ भड़का दी उसके खिलाफ। माँ माँ भड़काए तै काम कोनी चल रहा। अरे डट जाओ, इबे तो आए हैं इस घर में, आगे आगे देखो क्या होगा। मैंने माँ तै कह दी है, आड़े ये जींस टॉप ना चले, इसने कह दो सूट या फिर साड़ी पहर लेगी। अरे मन्ने बेरा है, ये इस तै पहरे ना जा, दुखी हो के ना आप चल जाए घर छोड़ के ना। तो यो काम जितना जल्द तै जल्द हो ना, तो ये अपने लिए बढ़िया है। अगर जे इनके आड़े पाँ जम गए, तो मुश्किल हो जाएगी। किसी बात करो हो? यो घर किसका है? मेरा। अर मैं चाहूंगी आड़े कौन रहेगा, कौन नहीं। ये तो तू सपने लेवे है, घर तो यो कुलदीप का ही है। अब आधा ठीक साड़ा रह रहे हैं, अपनी चाल रही है इतने। किसी बात करो हो? जिस दिन चालनी बंद हो जाएगी ना, उस दिन भाजते भूंडे लागेंगे आड़े तै। हाँ। और यो दबदबा बना रहना चाहिए, इस बात का ध्यान रख। और किमे, जब अपना खुद तै मन तै कह है कि हाँ, नू हो जागा, नू हो जागा, तो फिर किमे ना होवे। अच्छी सोच कि हाँ, इस घर पर देख अपना राज होना चाहिए। या बात क्यों ना सोचे तू? मैं तो सारी हाण याए सोचे जाऊँ हूँ, तन्ने देखी कोन्या, तेरी भाभी गाड़ी में तै उतरी जब मन्ने कही थी, मैं या तो कती मॉडर्न होगी। तो तेरी माँ के जवाब सुने होंगे तन्ने, बाहर रहवै सै, नॉर्मल सै ये तो। अरे कोई बात कोनी, मन्ने माँ तै इतनी सुथरी ढाल समझा दे, इतनी सुथरी ढाल कि एक बार उसतै बात करेगी ना, वा समझ जाएगी अर मानने भी गी। अर वो भी कुलदीप थोड़ा कान्ना का कच्चा सै अभी, उसने माफ कर दूंगा, टेंशन ना ले। कोई ना, घर की तरफ तो मैं देखूं और उसकी तरफ आगला पासा मैं फेंकूंगा, देखिए क्यूकर चिंगारी उठेगी। या ही उम्मीद है बस। हाँ। देखो, देखो, सुनता हूँ। कौन सुना था? एसी में पड़े हैं, ना लिकड़ा बाहर, शांति भी। चलो, यो भी सुख सै इनका। आपां कूलर आगे तो गुजारा कर ल्यां, हाँ, वो तो एसी में सोवे हैं। वो यो ही तो दिक्कत हो रही है, और एसी में लोट जाया करते ही वह लिकड़े ना उड़े थे। ये भी कोई बात कोनी, को दिन की बात सै, आप भाज जाएंगे छोड़ के, दुखी पा के लिए। मैं भी देखूं क्यूकर रहेंगे। चल ठीक सै, फिर थोड़ा कम प्या दे ठंडा ठंडा, उन खातर ले आए थे। हाँ, बच रहा है कि ना बच रहा? बच रहा है, उनका तो गिलासियां में घाली थी, अपना गिलास में घाल के लाऊंगी, बड़ले गिलासां में। इस बात का ध्यान रखिए, बटेऊ कांच में पीता है। ठीक सै, ल्याऊं। कुलदीप। डांगर आला भी नुक्का नू पड़ा बाबू, रुपये भेज दिए, फिर भी ना करवा लिया थोड़ा थोड़ा के भरोसे। अरे रुपये तो भेज दिए थे बेटा, ये बटेऊ ने कहंदा अच्छा को लागूं ना मैं। और दो तीन बार मिस्त्री से बात करी, वो भी गोलीबाजी कर गया। और तन्ने मेरे बस की बात है कोनी, मेरी आसंग रहे तो बाबू, आजकल वो टेम ना रह रहा, ना मिस्त्री देखने, ना मजदूर, ना सिर पकड़िया होना, हालां ठेका दे दे, ले भाई करो आराम से। ठेका दे दो, वो बेरा ना कै जगह पकड़ी राखे सै काम ने। आड़े करके थोड़ा हर पार बोल लेंगे, पाछा आओ बिना के। नू किस तरह बोल लेंगे? इतने रुपये दो ना, 10-15 दिन चाल है, फिर जो तो फिर ले लो, काम रखो भाई। चल तू आ गया, मन्ने तेरे से एक बात करनी थी, तो करवा दिए। हाँ, बताओ। मैंने वो बेटा, छोरी ने साल भर हो गया, जिसी बेचारी ते बनी अपनी सेवा पानी म्हारी करी है भाई। अर नू है, उसके भी घर बार लाग रहा सै, इब इसने दे दे के बढ़िया हर भेज दे भाई, अपना घर संभाले या। बाबू, अच्छी बात सै, पूरा साल काट दिया, 2-3 दिन होए आया ना, के सोचेगी, बेटा बहू आए हैं, आंदे रह अपने ले, कह दी जा घरां, अच्छा कोन लागे। या बात मर्जी तो अपना आप कह देगी, तो बढ़िया है। या बात भी सही कहे है। गलत है? नो है बेटा, यो बटेऊ ठीक सै, और इसकी सासू भी ठीक सै ना, साल साल भर कोई कोन छोड़ा अपने बालकां ने। भाई, ठीक सै ले, अपने मर्जी ते कहेगी, जब चली जाएगी, तेरा वाली बात भी ठीक सै। तो कोई बात कोनी बाबू, खेत खात भी देखे होंगे एक बार, कई दिन हो गए। और के, जाए कई दिन ना हो लिए, 1 साल तो ऊपर हो गया। वाह, तो कहूँ, माल बटन है, का पाए करा? आप ही करा ही तो। तो बस तो कर ले, मेरे संभाले देंगे। संभाल ले और के, नफरा हो काम भाई। बस। माल बट वाले की देर तो कोनी, के आनी जानी है। हाँ, फिर खेती खसम सेती। ठीक सै, मैं लेटूं थोड़ी देर, आसंग कोनी मेरे, ठीक सै ना? रोटी खाया है? हाँ, रोटी खाया, बस गोली लेके लेटूंगा। ठीक सै, वो कर ले। यार, एक बात बताओ, इब तो भाई भाभी भी आ गए, इब तो अपने जाना पड़ेगा। पागल हो रही है के तू? एक बार परवीन ने जड़ा खुट्टा गाड़ दिया ने, तो उसे ले पाट्या ना करता। आई बात समझ में? देख लो। न्यू चला जाऊंगा मैं। और के बेरा जाना पड़ गया तो फिर? क्यों जाऊं घर में? तो मेरा जी क्यूकर लगेगा अगर आप चले गए ते? यार, तू इन चीजा की टेंशन ना लिया कर, ठीक है? ससुराल में इतने दिन कौन डट्या करे फिर? मैं डट रहा हूँ ना। के बेरा, के करना चाहो आप तो? करना के चाहूँ मैं? मैं वो ही करूँगा जो मेरा जी चाहेगा। मन्ने तो बता दो। आज तक यो घर संभाला है, आगे भी मैं ही संभालूंगा। देखो। अरे या चौधर मेरी ए चालेगी। देखने लग रही हूँ। हाँ। इब लग तो आपकी चौधर चाल रही, आगे भी आप की चाल है। अड़े रहो तो मेरा भी जी लाग जा, चले जाओगे तो क्यूकर लगेगा? इसी नौबत ना आवे कि मन्ने आड़े ते जाना पड़े। देखूंगी। काम ऐसा करूंगा, अब मेरे साले ने लिकड़ना पड़ेगा आड़े ते। देखो, कदे साले ने काढने के चक्कर में आपके धक्के लग गए। किसी बावली बात करे है, तन्ने के बेरा कोन्या, कै साल हो गए, कितने डिठोरे ते रहूं आड़े। वो तो मन्ने बेरा है, मेरी बेबे की भी हिम्मत ना होती आपके आगे इतनी बोलने की तो। बस तो फिर, साला कौन सी चीज है? जब मैं मेरी ब्याही ने ना बोलने देता, वो कौन से कोई मूली है? सही है। अरे तू सारी बात की टेंशन ना लिया करे, टेंशन लेने में मैं बहुत सूं, मैं आप सुलट लूँगा, के करना है, के ना करना। तू मौज में रहा कर बस। अच्छा, मन्ने न्यू बता, हाँ। तन्ने 1100 रुपये मांगे थे, हाँ। के लाई उनका? कुछ ना, अपना सामान ले आई जाके, अपने कपड़े ले आई और जो भी अपना मेकअप का सामान होए, वो ले आई। बढ़िया है। और? अपने न्यू ठाट लिया कर, कोई जरूरत ना है तन्ने न्यू घुट घुट के जीने की। आपके होते हुए तो ठाटे लूंगी मैं ही भी। हाँ, बस। किमे खावण पीवण जी करे तो चल खवा पिया ल्याऊं। गोलगप्पे खाण का जी बड़ा जी कर रहा है, चालन चालेंगे। भिवानी चालांगे, पर आड़े गाम के नहीं खावांगे। वे नहीं होया करे लाल लाल, वे मटके से में लेके बैठे रह्या करे मसाले आले, वे खाऊंगे आज ते। हाल तो फिर। चलो आज तने बीकानेर आले का खवाऊंगा। हाँ। हाँ, उनके बड़े स्वाद लागे खाणे में। आजा। और चलो। चाय बना दो सब खातर, माँ तो कहती कोन्या। अरे भाभी, तू अर साड़ी में? क्यों? अरे ना, वो जींस टॉप सुथरे लागे थे अर कड़े साड़ी में बड़गी। सुथरे तो लागे थे, पर वाए बात है, देश के हिसाब ते वेश होना चाहिए। वे उड़े सुथरे लागे, उरे नहीं। तो एक बात बता, जब तू आड़े साड़ी पहर लेगी तो किसने के बेरा तू विदेश ते आई है कि ना आई है? वो सोचेंगे किते गाम में रहंदी, क्यों झूठ बोल देंगे। फिर अपन थोड़ी दिखाणा है किसे तै अक मैं विदेश ते आई हूँ, बस न्यू होणा चाहिए कि इस घर की बहू हूँ, और वो तो साड़ी में ही लागूंगी। तने बेरा है, बाबू पूरे गाम में ढिंडोरा पीटता हांडै है, मेरा बेटा विदेश में, मेरी बहू विदेश में, अरे इब आऊंगे, है ना, तो अच्छा कोन लागे न्यू। मेरी बात सुन, जे जींस पहरे हांडूंगी ना, तो कोई बड़ाई ना करे, कोई नू ना कहे, अक हाँ बहू सुथरी है, विदेश ते आई है। साड़ी पहरे दिखूंगी ना, तो ही कोई बड़ाई कराएगा, समझे? तो दुखी तो ना हो रही इसमें? दुखी हो ना तो काढ दे, कोई दिक्कत ना है। दुखी क्यों होती, मेरे तो चाव और चढ़ रहे थे। मैं तो आंदी सबसे पहला माँ तै या बात कही, और उड़े तो चाल ली ना, जब भी मैंने कह दी थी माँ तै, माँ मेरी साड़ी तैयार करवा लिए पांच सात, उड़े साड़ी पहरूंगी मैं। अच्छा। के बात? ना ना, बस कुछ ना। माँ, चाय बनाऊँ थी मैं। अच्छा बेटा, देख ले, के कहती आज, अक भाभी ने लखण सिखा। इन्ने लखण सिखाण की के जरूरत है, या आड़े जा री सै, इन्ने सारी चीजां का बेरा है, गाम में के पहरणा चाहिए अर के नहीं। ना माँ, किसी बात करे तू? अरे भाभी, जा चाय बना ले जा, भाई बाहर देखता हो, जा, जा। हाँ, बना। माँ, के बात? कती बोली रह रही है के तू? तन्ने नू ना बेरा किसके आगे के बात करनी है? माँ बेटी की सौ बात होया करे, थोड़ा ना किसके आगे किमे कह देगी तू। इसा मन्ने के कह दिया बेटा? तेरी भाभी के आगे कह दी तो वा के बुरा मान गई? वा कोन बुरा मानै, उसने किमे हंस बोल ल्यो चाहे। माँ, ये हंसण बोलण की बात ना है, ठीक सै? जिब बात तेरी अर मेरी थी ना, तो तेरे ती सीमित रख कर, नू कोन तू उसके आगे बक देगी। मन्ने तो मजाक में ही टाल दी बेटी, मन्ने तेरी बुराई थोड़ी करी सै। मैं तो न्यू तो कही थी मनीषा, आज के कहवै थी। तू रहण दे माँ, ठीक सै, दोगली बात मत ना करे। इसके आगे तो छो में बोले थी मेरे आगे, अर इब देख क्यूकर प्यार तै बोलण लाग रही है। प्यार तै बोलती आई सूं तेरे ती, अर प्यार तै राखी सै, अर प्यार तै राखूंगी, मेरी बेटी उसी ना हो ना सकती। बस रहण दे माँ, इस नै आए नै को देर होई है, अर इसकी घणी मेर बरतण लागी तू। इसके घणे में मत ना बड़े, ठीक सै? मैं हूँ तेरी बेटी, जो किमे तन्ने किमे काम हो या किमे बात हो ना तो मेरे तै कह दिया कर। इतने दिन में आई सै, दिखाणा पड़े सै बेटी, अच्छा कोन लागे। न्यू सोचेगी, देख बेटी कानी बोले सै। ठीक सै। फिर भी। तेरा जी करे तू वो कर। या तो इसे बात पे बुरा मान गई, मन्ने मनानी पड़ेगी। एक सूट फालतू लेके दूंगी मेरी बेटी का सुथरा सा। मनीषा। माँ। हाँ, तू ठीक सै? हाँ माँ, ठीक सूं। तू ठीक सै? मैं ठीक सूं बेटी। पर आड़े क्यूकर आ गया आप? फोन भी ना करया? फोन मैंने सोची बेटी, मैं घर नै कर लूंगी, एक बार मिलाया, राह में मिला कोनी, तेरा बिजी चल रहा था, फिर मैं सोची घर नै जाके बात कर लूंगी। अच्छा माँ, बैठ जा। और ठीक सै ना? हाँ माँ, ठीक सूं। बैग बुग भी ल्या रही है, के बात? इसमें बेटा 2 किलो आम ले आई थी, मखा रीति क्यों चाले सूण सामण है, बारिश का टेम, सामण भादो ला रे, कोई धर्म पून करे, अब मैं रीति क्यों किसे का सूण करूं? हाँ माँ, या तो सही। मेरी बात सुन। हाँ माँ। तू चाल बेटा, इब तेरी आड़े भाभी भाई आ गई, उड़े के काम सै तेरा? देख माँ, म्हारा जी ना करे बाहर ते जाण का, हम आड़े ठीक सां। को दिन में जी करेगा जिब खड़े खड़े मिलण आ जावांगे तेरे ते। किसी बावली बात करे बेटा, जी तो लगाओगी जिद लागेगा, मेरा भी दिल लगाना जरूरी सै, अक थारा ही थारा लगाओगी। तो माँ उड़े जाके के करांगे? और ऊँ भी थारा बेटा भी नाटे ही है, नू कह मेरे सुथरा जी लाग रहा है, कोन जावां घर नै उल्टे। किसा बेटा सै, उसने माँ की चिंता है नहीं, हैं? उसने तो चिंता करनी चाहिए, तू तो बिरानी जाए सै, वो तो मेरा जाएड़ा सै, वो भी किसी बात करे सै। इस बारे में तो के बताऊँ माँ मैं, पर थारा बेटा कह है तो को दिन और डट जावां, हाँ, आ जावांगे हमें। परवीन जा कित रहा है, मैं पूछ लूँ रे तू। वो मेरे बाहर नै जा रहे होंगे शायद। आओ जी, पूछ लो। राम राम जी, राम राम। ठीक हो के? हाँ जी, बढ़िया, आप सुनाओ। बस ठीक ठाक। ये भी आ गया, आड़े बिठा बस बैठी थी जी, मनीषा बैठी थी। आई फिर मैं भी उरे बैठ गई। बैठ जाओ। और? बस जी, मैं नू करूँ थी, मखा इब बेटा, तेरे भाई भाभी आ गई, मेरे धोरै आ जाओ दोनों जने, मेरा भी जी लाग्या रहेगा। माँ, मैं नू को दिन और डट जावां, फिर तो न बेरा करे टाइम लागे है। मैं भी न्यू कहूँ, एक हफ्ता तो और छोड़ दो, आए हैं कई दिन में, ये भी ननद भाउज कट्ठी रह लेंगी, बोल लेंगी, बतलाऊंगी। ये बता, अब तक तो छोड़ना पड़ेगा आपने, अब तो पाछे घाल देंगे। ठीक सै जी, मैं तो न्यू सिंधारा भी कोनी लेके आई, मखा मिल आऊंगी अर सेती तो आवेगी। कोई बात कोनी जी, तीजा तै पहले घाल दूंगी मैं प्रवीण अर इसनै। अर मन्नै न्यू बता दियो कितना तिल त्याल लागेंगी, पहली कोथली सै, हम भी देवांगे ना, म्हारा बाणा भी उतर जाएगा। ठीक सै जी, मैं फोन पर बता दूंगी। कोई बात कोनी जी। हैं, और घणा खर्चा ना करियो। वो तो म्हारा सरदर्दी सै। कोई बात कोनी, हमने सोचनी सै। मनीषा, चाय पाणी बना दे बेटी की। मैं बनाऊंगा। अब बेटी, तेरी चाह तो लिया और। माँ, तन्नै बेरा ना, कै दिन हो गए, मन्नै तो चाह छोड़ राखी, कॉफी पिया करूँ मैं तो। अच्छा, फिर कॉफी बना। के बात है? देख, माँ ने क्यों यो दर्शन दिए? लाट साहब है, तन्नै कती शर्म ना आवे, हैं? उरै आके पंजे गाड़ लिए तन्नै। तो शर्म क्या होती? अपना ही घर है, किसी दूसरे का थोड़ी है। अपना घर सै? और? मन्नै न्यू ओट जोट पाल के नै बड़ा करया सै के तू? इतना तो धक्के मार दिए थे। मैं धक्के न्यू मारे थे, ओड़ै गोबर खांदा हांडै था सारा दिन टोली बना बना के नै, मैं जाऊं ओड़ै सुधर जागा। माँ, न्यू तो देख ले, म्हारे घर नै आ रही, तू क्यूकर जोर जोर की बोले है, कोई सुन लेगा तो के कहेंगे? इब इसका मोटा दिमाग देख ले, परै नै मुंह करके बात करे सै। तो फिर और के करूँ तेरे तै, जब तन्नै धक्के मार दिए थे, काढ दिया था घर तै, किते तो रहूं, आड़ै भी ना बसण दे इबे। चुपचाप चाल, ठीक है, लत्ते घाल ले अपने, अर उरै सै नै इसके भाई भाभी आ रहे सैं, तेरी जरूरत कोनी। ना माँ। कुण कहे आड़ै जरूरत कोनी? जावां, हम भी आड़ै ठीक सां, को दिन और रह लेण दे, अर कितनी बार कहूँ, अर ऊं भी कहियो थारा मुंह तै कह दे एक बार, कोनी जाणा था मन्नै। मैं तो कती राजी कोनी जाए की। न्यू कर मनीषा, तू रह जा 15-20 दिन, इसनै तो चल जाण दे। ना। क्यों चला जाऊं मैं? अच्छी बात लाग रही करण में। तेरे तै पहला नाटै सै, देख किसा तेवर कर लिया। तू मेरे कानी मुंह करे और फिर बोले, नूना मुंह क्यों करे सै तू? ले कर लिया तेरे कानी मुंह, के तोप चलावेगी, डटती ए कोनी इबे। देख इसका हो लिया, ये बाल कटवा के न्यू ही रहा करे के गाम राम में, के कहवैं लुगाई? के बेरा, वो तो न्यू बोले गर्मी लाग है, गर्मी गर्मी कटा लूं बाल। घणी लेक्चर तो झाड़े ना, मन्नै न्यू बता दे, तू आई के करण थी? मैं तो हमने दोनों लेण आई सूं। हाँ तो कोई दिक्कत कोई ना, अपना आराम तै चाय पाणी पी, आज डटणा डट जा, अर ना बेशक चली जा, मैं तो जाऊँ कोनी। अर या जांदी हो तो ले जा। मैं क्या चल जांगी, मैं भी ना जाऊँ एकली, मेरा घर सै यो, मेरे माँ रे, बाबू रे, मैं क्या जांगी घर छोड़ के नै? बस, जब म्हारे सुसराड़ी ए ना कहते, तो तू क्यों हांगा लगा रही है? धक्के मारेंगे जी जागा है। हाँ, धक्के मारेंगे, बेरा पाट गया। इतनी हिम्मत ना इनकी, धक्के मार दे। ये धक्के ना मारैं माँ, मम्मी नै देख के बहुत राजी हैं। अब मेरी माँ तो खुद ही कहण लाग रही है, तीजा पर चल जाइए, और तीज घणी दूर सै इबे। मैं तो न्यू सोची ये हो जाएगा मेरे गेले गेले, ये जमा ए बदल गया। बदल रहा है माँ, तू बार बार माँ, तू चाय पी ले और चल जाइए, नहीं बस की देख। चाह तो मन्नै पी ली बेटी, और फोन कर दूंगी, ठीक सै ना? यो ठावै कोनी, तू ठा लिए। ठीक सै। माँ का झोला ला दो। मेरा झोला ल्या के दे, खड़ा हो ले। झोला मैं गैल गैल थोड़ी ले रहा हूँ, ल्या के दे दे। मन्नै लाणा पड़ेगा। सुणो के? ऊपर नै भी ना ठा लो, भीतर बड़े रहे हो थम तो। बेरा ना इस कमरा में इसा के पा रहा है, न्यू भी देख लिया करो बाहर कौन आ रहा है, कौन नहीं। वो बात भी होगी। मनीषा की सासू आ रही है और दोनों माँ बेटा लड़े थे। एक बात बताओ मेरे तै। चलो कोई ना, मनीषा की तो जच जा, भाण बेटी है घर की, और उसका भी चाह है भाई भाभी धोरै रहूं 5-7 दिन। बटेऊ क्यों ना जांदा अपनी माँ की गेल्यां? के बेरा इस बात का तो, न्यू कहता जा तू तो जा तेरी माँ गेल्यां। नू तो नहीं कहना, पर फिर भी एक बार जाके थोड़े से लार से तो लगा दो, कह दो, हाँ भाई देखो थारी तो जरूरत है ही माँ नै, बतेरे दिन रह लिए उरे, बटेऊ का काम भी के है उरे? तो मैं वाए कहूँ सूं, या तो बात मनीषा कह सके है, आपां कहांगे तो रूस जाएगा अगला, के फायदा? मनीषा का भी कोनी दीदा टिकता होगा ना, उसने भी सोचनी चाहिए। वे भी सासू ससुर हैं, खुद के माँ बाबू तो इतने प्यारे लागे, और सासू ससुर भुंडे लागे। मैं तो वाए कहूँ ना, या बात कौन सोचेगा? के तो बटेऊ सोचे, के मनीषा सोचे। इसका मतलब फिर तो कोई ना कोई दूसरी बात पाओगी। इनकी मिली भगत है दोनों की, बतांदे कोनी है। कोई बात कोनी, फिर तू क्यों टेंशन ले अपने, जाओ जब चले जाएंगे। टेंशन क्यों होती, पर फिर भी के नू सुथरा लागे है। और बल्कि इनकी माँ ने तो आण का मौका ही नहीं देना चाहिए था। इनने खुद ते सोच लेनी चाहिए थी या चीज कि भाई चालां बस, इब उरे के जरूरत है अपनी। वरना मैं वाए बात कहूँ, अपनी मर्जी ते जावां ठीक सै, न्यू कहना अच्छा कोनी, दो रोटी खाए जाए, पड़े रहें, के दिक्कत है? साची बताऊं, मन्ने तो ऐसा लागे है कि यो तो इनका घर है, आप ही उरे रिश्तेदार आ रहे हैं। तो इतनी फीलिंग ना लेवे, ठीक सै? क्यों? कोई बात कोनी, जी करा जब आप चले जाएंगे, इतनी गहराई में जाने की जरूरत ना है। ठीक सै, मैं गाम जाऊँ थोड़े बहुत दिन। हाँ, ले। ऐ लेके आई हूँ उड़ै तै, घर न ना जाऊँ अपने। चली जिए फिर। फिर कद तो? महीना 2 महीने तो डट जा। 2-4 दिन डट के होंगे मनीषा है इतने। चली जिए, माँ तो बूझ लिए फिर। ठीक सै। ठीक सै। अरे ये कटपट वाले छोड़ दे पहनने, अड़ै पाछे फैशन कोनी बदलै तेरा। ये थारी माँ ने सिमवा के दिए हैं जी, मन्ने तो बेरा भी कोनी कौन सी मैं दिया, अपन बना के दिए डिजाइन ये कापी पे। हाँ तो फिर क्या हो गया, सब पहरे नई नई बहू, ये भी ना पहरूं के? फिर पुरानी हो तो? चोले पहर ल्यूं, बोरे सिमवा दियो। बात बात तो कितनी पड़वा ले, साला काम कोई ठीक नहीं। प्रवीण, कित हो? तेरा दिमाग खराब हो रहा है, के करण आई है याड़ै? के हो गया? मैं तो बस नू पूछण आई थी, आपने कै दिन हो गए मेरे ते कहते कहते, हाँ ब्याह करूंगा, ब्याह करूंगा, ब्याह करूंगा, कद करोगे? तो करूंगा, शांति धर ले, आड़ै आण की के जरूरत थी? तन्नै नू बेरा के आड़ै तेरी बेबे भी है, सारे हैं। के हो गया? अरे, तू डाणी मारे घर ने? ना भाभी, मैं तो मिलण आई थी बस। के मिलण आई थी? तो तू मन्ने आवाज मार, सीधी भीतर आ जा। फिर के बात होगी, मेरे ते आवाज मार ली ते के बात, इसका जीजा कोन लागता मैं? अच्छी बात कर दी तन्ने तो। तो फिर इसी के बात होगी, आड़े गेट पे खड़ी बतलान लाग रही है। वो भीतर ए ना आण दी, मैं तो कहूँ थी भीतर चालो, बेबे ते मिलेंगे, इन्हें आणे ना दी, कह रुक जा चाले। अरे, मैं उड़ै ते नू सुनी थी, ब्याह ब्यूह की बात चल रही, किसका ब्याह? इसकी कोई सहेली का ब्याह होगा, नू कह जीजा एक बार बाजार में लेके चालिए। हाँ, बात तने क्या थी, गोल गोल घुमाण लाग रहे हो, साची साची बता क्यों ना देते कि आपने मेरे गेल ब्याह करना है? ईब ती तो मैं नू सोच रहा था, अक के मन के मैं हो जाएगा। पागल हो रही तमी, या कहन लागी थारे गेल ब्याह करूंगी, के बात है ये? के मैं बात ना है, तू चुप खड़ी रह। अरे एक काम कर, खैत जा आड़े ते। तो मेरा क्यों पागल बनाया? मेरी क्या थी जिंदगी बर्बाद करी आपने? मन्ने करी तेरी जिंदगी खराब? जिंदगी तन्ने अपने आप खराब करी है। अरे भी एक काम कर, चली जा आड़े ते। चली क्यूकर जाऊं? आपने कही थी मैं तेरे गेल ब्याह करूंगा। बार बार एक तो ये ना बोल रहा, ब्याह करूंगा, ब्याह करूंगा। हो लिया जो कुछ होना था, आड़े ते खैत जा, ठीक सै, ना तो गाम में बेइज्जती बहुत भुंडी हो जाया करे। मेरी तो जिंदगी खराब कर दी आपने। ठीक है, कोई ना। हाँ, कोई ना। बेरा ना कड़े कड़े ते आ जा। सुनन लाग रही मैं यो सब। ना मनीषा, इसी कोई बात कोन्या, ये अपने बीच में फूट डालण आ रही थी। अगर इसी कोई बात होंदी तो तन्ने बेरा कोन लागो, कै दिन हो गया आड़े रहंदे ने। मन्ने पागल मत ना बनावे, ठीक सै? अरे मेरे मुंह के ऊपर कहेगी कि मैं ब्याह करूंगी, और ऊं भी मन्ने बेरा है, उड़े भी तू ये काम करया करदा, आड़े क्यूकर सुधर सका है फिर? बस फेर इबे, ये सारे ने सुनाओगी के आड़े? अक या भी बेइज्जती करवानी है तन्ने? तो उनने भी तो बेरा पाटे ने, गाम ते क्यों लिकड़ के आ रहा है? तेरी हरकत है ना, ये मन्ने आड़े भी ना रहने दे, मन्ने दिखा ढंग, आड़े ते भी लात मरवाओगा तू मेरे। टेंशन ना ले, याड़े तो और कोई जाओगे, यार ना ल्या करता। जै तेरी ये हरकत रही गई ना, तो वो दिन दूर ना है कि यो घर भी छोड़ के जाना पड़ेगा। ज्यादा दिमाग ना दौड़ावे, ठीक सै? एक इस चोंच ने बंद राख ले, फालतू बोलने की जरूरत ना है, ठीक सै? अपनी हरकत सुधार ले, और किमे बात ना है। सुधर रही है मेरी तो हरकत, कोनी करूं आगे इसा कुछ। हांडे जगह जगह मुंह मारता। दिमाग खराब कर दिया। कुलदीप, ओ कुलदीप। के कहोगे कुलदीप ने? के कहूंगा के? उससे बात करनी है ये बटेऊ के बारे में। बटेऊ ने के कर दिया? अच्छा, गाम में लिकड़ गी, देख के कर दिया। तो किमे करया भी होगा, मन्ने भी बताओ। तन्ने सारा बेरा है, अड़े कौन आई थी वा छोरी? छोरी आई थी। हाँ। तो मनीषा की सहेली थी। तू स्याणी ना बने घणी, तन्ने सारी बातां बेरा है, दबाण लाग रही बेमतलब में। तन्ने बेरा है ने, के कर रख्या उसने? तो छोरा के बताण की बात कोनी है, बटेऊ की बेइज्जती ना हो सै। अच्छा, कल ना और कोड़ा कर दे जब कित जागी। के बात है बाबू? अरे के बात होगी यार, दिमाग खराब कर रखा है। क्यों छो मारे हो? अरे भाई, बिना बात की बात करनी इनने तो। बिना बात की लागे है तन्ने। कल ना और रचना रच दी ना, मुश्किल हो जाएगी गाम में, भाई बदनामी हो रही है। किमे बात भी होगी? अरे बटेऊ के बताऊं, बुझ ले इसने, आई थी आड़े कोई, our new कहे छोरी की सहेली आई थी। मतलब? मतलब के, कोई गेल की होगी इसकी, अड़े रखण का ना है बटेऊ। ठीक काट रखा था गाम राम ने, इसके माँ बाप ने। माँ, के बात सै यार? किमे बात कोनी भाई, वा छोरी आई थी एक, बेरा ना इस बटेऊ ने के बातचीत कर राखी है, मेरे तो समझ में कोनी आई। पाछे नू कोई ना हो माँ, किमे न किमे तो गड़बड़ सै। और किसे कोनी गई वा छोरी? फिर छोटी बात सै के? अरे गाम में के थूकेंगे लोग? थूकण लाग रहे हैं, जिन्हें बेरा पट्टे वो तो कहे सैं भाई। एक काम करो, घणे दिन हो गए, अपने इनके बिस्तरे पैक करो, भेजो अपने घर इन्हें। यही बात सै तो। के बात भाई, दुख सुख में तो ये मेरे आड़े रहे, अर इब थारे आंदे ही इन्हें भेज दूं मैं। दुख सुख में रह माँ, हम नाटे कोनी, हम साड़ है। तेरी औलाद सै, संभाल लेगी, इनकी जरूरत ना है। बस। तम तो चले जाओगे पाछे रे। ना, कोन जांदे हम, आड़े रवांगे। अरे ब्याह दी थी, जी नफरा मौका में भेजा अपने घर ने, नफरा। गाड़ी सा काम कर देंगे, तमने भी गाम में ते काढेंगे। बेइज्जती वाला काम सै, सुन गया, हमने गाम में रहना सै। भाई, एकदम तो कोन काढे जावैं, मैं मनीषा तै बात करूंगी, आराम आराम तै कह के ना उन्नै समझा दूंगी, अर वा कह देगी बटेऊ नै, अर चले जांगे भाई। तो आराम तै एक साल और डाटेगी के? कह दे, कहणी, कहणी, आज कहणी, तड़कै कहणी। तो बतला लेण दो छोरी नै, के बात होगी इसी, जमा ए फांसी तोड़ोगे आप? माँ, कोई बात कोनी, 5-10 दिन में, 20 दिन में बड़ा चुपड़ा के भेज दे। वा तो मैं न्यू कहूँ भाई, छोरी तो समझाऊंगी, वा भी तो न्यू कह, मैं जाऊँ कोनी, बता। कोई बात ना, थोड़ा हम रखां भी कोनी, यो उपद्दर होंगे तो। ठीक है, ठीक इस बात पहले दिमाग में घाल दे। ठीक सै, समझा दूंगी मैं, बात कर लूंगी। गुस्सा ना हो, बीपी हाई हो है आपका। बीपी तो हाई होगा इसी बात सुन के, किसी बात करण लाग रही है तू? तबीयत खराब रहवै सारी बार। इज्जत बेइज्जती का सवाल है इसमें। कोई ना, मैं कह दूंगी, थारे खातर पाणी ले आऊं सूं मैं, चिंता ना करो। मनीषा। हाँ माँ। के करै? किमे ना माँ, बैठी थी। मनीषा। हाँ माँ। आ तेरे बाबू नै ना इतने रोले करे हैं गाम में तांदे, बदनामी करवा दी। और कौन आई थी छोरी? बेरा नी माँ, कौन थी, वा गाम की थी, नाम तो मेरे ध्यान कोनी, पर वा नू कह थी कि मैं ब्याह करूंगी, नू करूंगी, बेरा नी के के नाप शनाप बकै थी। तो एक काम कर बेटा, परवीन नै समझा अर चले जाओ। माँ, इसके खातर तू मन्नै क्यां तै खंदान लाग रही आड़े तै? मैं ना जाऊं। तू नहीं जागी तो यो भी आड़े रहेगा बेटी, जाणा पड़ेगा। अरे मेरे बस की बात कोन रही मनीषा, समझा कर लाडो। तन्नै बेरा है ना माँ, किसा के ना कच्चा पक्का घर है, सब दिन काम लागी रहूं उड़ै, नौकरानी बना के रखै मन्नै उड़ै, आड़ै कोई दिन रहूंगी तो जी जाऊंगी। बेटी, जै इसनै लेके आड़ै रहेगी ना, तो गाम में हम बोलण जोगे कोन रहां, हमनै मरणा ही पड़ेगा। तू माँ, तेरी देखे, कम तै कम मेरे कान तो देख ले, मैं क्यूकर रहूंगी उड़ै? मैं तो सारे कुणबा कान देखूं सूं, बात समझा कर। समझ रही हूँ माँ, मैं ना जाऊँ एक तेरे लाख ताड़, ठीक सै? तेरे बाप का किमे हो गया ना, तो जीणा हराम कर दूंगी। चल, जाणा पड़ेगा तन्नै, बहुत हो ली है तेरी। तो माँ, गलती मेरी थोड़ी ना, गलती उसकी है, उसनै क्यों ना कहण देता मैं? उसनै तू ए लेके आई थी, लेके जा इसनै आड़े तै। कह दूंगा तेरे भाई नै, तेरे बाबू नै, कर देंगे तैयारी, अर समझा के ले जा अपणा घरां। प्यार तै समझांदे समझांदे समझ में कोनी आंदी छोरी कै। माँ, मेरी सुन ले, उसनै घाल दे, ठीक सै? मैं आड़ै रह लूंगी, एकला चल जाएगा, उड़ै जाणा हो तो उसनै। तो उसनै भी तू ए घालैगी, म्हारे बस की बात कोनी। एक बार तू उसनै जाके छोड़ आ अपणे उनका घरां, उसकी माँ धोरै, आप राख लेगी उसकी माँ। एक बार जाए पाछै के माँ मन्नै उल्टी आण देंगे उड़ै तै? किसी बात करण लागी तू? भेज दूंगी बेटी, मान जा, तेरे भाई नै भेज दूंगी कोई दिन में। मन्नै ना बेरा माँ। तन्नै कोनी बेरा तो मन्नै भी कोनी बेरा इस बात का। अर तन्नै जाणा पड़ेगा, मेरे ऊपर आगी दाब इब, मैं कोनी राख सकदी तन्नै। कही जा माँ किमे भी। कही जा, मैं तेरे बाबू तै बात करूंगी। कर ले माँ, बाबू तै बात कर ले तू, ठीक सै? मेरे तै बात मत ना करै। करणी ए पड़ेगी, नू के समझ में आवै सै झिंगटी कै। ले, आज तो बाजार में जा आऊं, कई दिन हो गए गाड़ी में बैठे। मनीषा, गाड़ी की चाबी लाई एक बे। मनीषा तो काम लाग रही है, गाड़ी की चाबी तो ले मैं दे दूंगा, लेकिन अपणे घरां चले जा रिश्तेदारी। घरां चला जाऊं? हाँ। क्यों, इसी के बात होगी, घरां चला जाऊं मैं? बात इसी होगी, देख, कहना कोन चाहूँ था, लेकिन मजबूरी है, कर्तव्य सैं अपणे, खामखा में तू लाणे आवे, ठीक कोनी या बात। तो इसा के करतब कर दिया मन्नै? अर फिर ठीक सै, मेरे तै वा गलती होगी थी, तो बार बार थोड़ी दुहराऊंगा मैं। एक बात बताओ, जब तम बाहर रहा करदे, जब तम छोड़ दिया आड़ै ल्याके नै। तो कोई बात कोनी, इब हम आगे ना, इब अपणे घरां जाओ, अर रहे हो, थारी सेवा पाणी खर्चा खूब दिया है, कोई दिक्कत नहीं। सेवा पाणी तो हमनै करी है, बताओ ना बाबू, तम समझाते क्यों ना इसनै? बात है, फिर फर्ज है थारा, करी है तो। अर रहे हो, बढ़िया खाया भी है माल। तो फिर इब आगे करण लाग रे रे। कोई नहीं, माफ कर लेंगे। बेटा नू कर, इब अपणे घर कानी हो ले, बतेरी हो ली है, खूब इज्जत करवा दी तन्नै म्हारी गाम ग्राम में। हाँ बाबू, कोई ना, भेज दो इन्नै घर नै, मैं तो हूँ आड़ै। तू भी तो इसकी गेली जागी, तन्नै कित रखांगे हम? बाबू, मैं ना जाऊँ। बेटी, जितना खर्चा पाणी उड़ै का जरूरत पड़ेगी ना, हम भिजवा दिया करांगे। क्यों भिजवा देंगे? कमाओ कोनी हो रहे, भिजवा देंगे। सारी उम्र का ठेका ले रखा हमने। देख लो जी। बाबू, तन्नै बेरा है ना, उड़ै मन्नै। समझा लो जी, आगे इसी कोई गलती ना करूं मैं, हाथ जोड़ूं हूँ, लास्ट गलती थी मेरी या, आगे इसी कोई हरकत ना करूंगा मैं। ना बाबू, मन्नै बेरा है, यो अपणी हरकत तै बाज ना आवै। उड़ै भी इसनै ये काम करे थे अर आड़ै भी ये काम करे है। कितना समझा लो इसनै, यो ना मानै। वो तो मैं आ गया था उसकी बातां में, जब कहण लाग रहा, कहंदी तेरे पां पकड़ लूं, कोना करूं आगे इसी गलती। देख ले भाई, मैं के देखूं, मैं तो कुछ ना देखूं। मन्नै फिर ना कह दिए कल नै हम। जै बाबू, आगे तै इसी कोई भी शिकायत आ गई ना, मैं साफ सीधी बात, तलाक दे के इसनै घर नै आ जाऊंगी। बेटा, ये हाथ जोड़ के माफी मांगे, रह लेण दे इसने कोई दिन और आड़े। सही कहा। चलो, देख ले माँ। भाई। बेटा, आखिरी मौका दिया है, सोच समझ के रहिए आड़े। सोच लियो इब, आगे तो म्हारा बस की बात ना रहेगी, फिर कुलदीप जाणे अर तम जाणो। आजा। देख ले। ना, एक बात बता, ये तो मन्ने काढण पे तुले रहे थे, तू भी गैल लाग गई। सोच बंद ना होती तेरी या। जिस दिन इस घर में लेके आई थी ना, उसी दिन कही थी, सोच समझ कर रहिए अर ध्यान तै रहिए, पर तू है। मन्ने ना सिखा क्यूकर रहना है, क्यूकर नहीं रहना। तेरे काम तै काम राख, ठीक सै, और आगे फालतू बोल ना जाइए। ये भी सिर्फ मेरे कारण एक मौका दिया तेरे तईं, नू मत ना भूलै, ठीक सै? मेरे माँ बाबू हैं वे। तू भीतर नै हो ले, तेरे माँ बाबू हैं, बना दूंगा ना माँ बाबू कट्ठे सारे। बटेऊ। हाँ बाबू। क्या तरकड़े आड़े? के मना, बस देखूं ना, इसमें जाले जुले लाग रहे हैं, तारा ही कोनी। बोड़िया। के हो गया बाबू? तन्ने शर्म आवे है? हैं? के हो गया बाबू? का किमे बहाना लाण लाग रहा है, किमे बकवास करण लाग रहा है। तो बेटा, यो आड़े खड़े खड़े लखावै था भीतर नै। बाबू, मन्ने ना बेरा था, फिर ये भीतर है, मैं तो ये सच में जाले देखूं था। कुलदीप! मैं तो आपके आगे गई थी भीतर नहाण नै। नू कर, सुन मेरी बात। घर में डाका, हैं? अरे शर्म कर ले किमे, 2 साल हो गए इस घर का नमक खांदे नै तन्ने। के बात होगी? बेटा, के बात होती? प्रिया भीतर नहावै थी, कुछ उसकी देखै था तो मैं आ गया। हे भगवान, या कमी रह रही थी के? छोरी, इन्हें लेके तेरे बंदड़े नै, आड़े तै लिकड़ जा चुपचाप, ना मारे तै बुरा कोई कोनी होगा। मारांगे ना तो बेइज्जती होगी म्हारी भी, थारी, ले जाएंगे डेढ़ दिन। सही कही किसे नै, गंदा आदमी सुधरे नहीं करे, और वो गंदा है यो। सही कहो बाबू आप, गधे नै गंगा जी में नुहाए तै गऊ ना बण्या करे, अर इननै वा ही कर दी। के रोला हो रहा है? बता दे इसने, के रोला हो रहा है? बतांदे नै बेशरम मामा, इन्हें तो की, इन्हें ठा के बगैर काढ दे बाहर। चल आड़े तै, मैं तो उसे दिन भी कह दी थी। चल आड़े तै, अपना बैग ठाओ और चलो आड़े तै। करके दिया तो बताओ तो किमे तो। चुप रह जा, ना तेरे और धौल मारूंगा। करे बकवास। प्रिया नहावै थी, देखे ना उसको, उसकी बोल। काढ दे, दाब दे आड़े। दाब दे आड़े। तेरे नै पाल राख्या जमाई, बेटी बहू। को माँ तो यार। माँ। पागी तन्ने जगह, हैं? उरे तै लिकड़ जा। तू के लेके आई सी इसने? तो के हो गया माँ, अपने घर ना आवांगे तो और कित जावांगे? ना, ना, घर तेरा वो सै। आ लिया तेरे साला का फोन है। तन्ने ये कारनामे कर राखे, उरे भी रोड़े भी, किते टिक जाण दे। माँ, वो तू उस दिन लेण खातर आई थी ना जी, मैं सोची ले कोई दिन डट जाऊंगी, पर चल कोई ना, मैं तो इब आएगी, मैं तो इब आड़े रहूंगी। मेरी बात सुन, घणी मेर लेण की जरूरत कोनी, खैर जा उरे तै, इन्ने पैरी तो उस दिन इतनी मेर ले थी, उरे राखूंगी, इसने तो जाण कोन दूं, ये माथा का चढ़ ले। माँ, इब कित जावांगे? माँ, नू तो बता दो। एक अपना और राह ढूंढ ल्यो। माँ, माँ, मेरी आखिरी पहली गलती ना, थी। और इसा गलती, पर माफ कर दे, माँ। अरे जा माँ। माँ बाप इतने निर्दयी थोड़ी होया करें, मत अपने बालकां ने माफ कर दिया करें। क्यों? उस दिन कुकर बोला था, कबरा कबरा है। बोला, तू के लागे सै, परे नै हो ले, खैच जा उरे तै, चा पी ली के, इसने घर तै काढ दे। उस दिन कोनी कही तन्ने, अक माँ नै नू नहीं बोल्या करे। तो माँ, मन्ने के बेरा, उड़े जाके भी ये काम करेगा। यो ना सुधरे, मोटे दिमाग का। हाँ। बस माँ, करी आखिरी गलती, माफ कर दे यार। तन्ने गाम राम में के देखेंगे, अक यो उसका जमाई सै, उरे भी ये खड्डे खोदण आया था यो। ठीक सै माँ, गलती होगी माँ, आगे तै इसा काम ना करिए। सही कहे माँ, मेरे अक्कल लाग गई। इब अक्कल लागण का कोई फायदा कोनी, ठीक है, उरे तै खैच जा इब तू। ना माँ। के ना माँ, तू ही ना ठाई ठाई हांडे सै, तन्ने घर नै कोनी टिकण दिया, नी लुगाई इतनी अक्कल ला दे, अब समझ में कोनी आवे, तू ही उरे तै भाज जा। माँ। तू भी जा। माँ। और ही समा, और माँ। और आ तन्ने। मेरा किसा शहंशाही घर था, हैं? सारा दिन एकली बैठी रहूं, मेरे धोरे दो से लुगाई आया करती, इब नू कह इसके छोरे ने ये काम कर दिए, ये काम कर दिए, के मुंह दिखाऊं मैं? इब लुगाई नू नक लिकड़ जा सै मुंह फेर के नै, हैं? शर्म कोनी आवे इनने, मेरी बेइज्जती करवा दी जमा।